जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल आरू सीजी म। संगवारी हो, छत्तीसगढ़ के लोक धरोहर, परंपरा, संस्कृति ला बचाए के साथ-साथ हमर आरू सीजी चैनल के माध्यम से आप ला वो सब चीज़ ला दिखाबो, जेन छत्तीसगढ़ में बहुत सारा चीज़ हे जेन नंदावत जात हे। बहुत सारा ऐसे-ऐसे काम हे जेन नंदावत जात हे और हमन ला अब आगे चल के देखे ला नहीं मिलही शायद तक। तो वो सब ला संजो के रखे के, बटोर के रखे के हमर अथक प्रयास हे। संगवारी हो, आज आप मन ला बताबो कि छत्तीसगढ़ एक कृषि प्रधान राज्य हरे, जेमे छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे। और छत्तीसगढ़ धान के कटोरा मतलब ये धान के उपज होने वाला ये खेत, ये खेत ला भी ये धान के कटोरा आप बोल सकते हो, काबर कि यही खेत म धान के उपज करे जाथे। छत्तीसगढ़ में लगभग 20,000 से भी ज़्यादा प्रकार के किस्म के धान के उपज करे जाथे। संगवारी हो, वही धान ला बुआई से लेके कटाई तक, मतलब कटाई के बाद वो धान ला अपन मिंजाई करे बर, अपन ओकर जगह में ले जाए बर एक धान ला इकट्ठा करके बांधे जाथे, बांध के ओला भारा बनाए जाथे। संगवारी हो, आज आप मन ला बताबो कि ये भारा का होथे। संगवारी हो, ये वीडियो एकर लिए बने जाथे, काबर कि अभी आधुनिक समय आथे, जेमे तरह-तरह के मशीन बनत हे। काबर कि धान कटाई से लेके पूरा मिंजाई तक के मशीन आ गे हे, अउ ये काम ह नंदावत जावत हे। जैसे कि हार्वेस्टर आ गे, हार्वेस्टर में कटाई के समय, कटाई के बाद सीधा मिंजाई हो जाथे, तो हमला भारा देखे ला नहीं मिलही। आगे चल के ऐसे रही कि भारा का होथे, करपा का होथे, ओला कोई नहीं जानी। तो संगवारी हो, आओ आप मन ला दिखाथन कि ये भारा का होथे। अउ मोर प्रयास अच्छा लगी तो वीडियो ला लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू, सपोर्ट जरूर करहू। संगवारी हो, छत्तीसगढ़ के बहुत सारा चीज़ नंदावत हे, ओला संजो के रखे के मोर बहुत प्रयास हे। तो आओ आप ला बताथन कि ये भारा का होथे। संगवारी हो, देख सकत हो, ये धान कटाई के बाद ऐसे रखे जाथे। संगवारी हो, एला करपा बोलथे। और ये करपा ला इकट्ठा करके, ये धान ला इकट्ठा करे के बाद, मतलब सकेले के बाद एक रस्सी लमा के रखे जाथे। संगवारी हो, आप देख सकत हो, ये रस्सी तो खैर कपड़ा के बने हुए हे, एकर जगह यही पेरा के ही बनाए जाथे ये रस्सी ला। अब ये रस्सी ला लमा के एकर ऊपर ये करपा ला लगातार ऐसे रखे जाथे। ये हमर मामी हरे, जेन खेत में काम करत हे। कटाई के काम हो चुके हे, अब भराई के काम होने वाला हे। तो मामी ह लगातार थोड़ा-थोड़ा मात्रा में धान ला ला के, करपा ला ला के ये रस्सी म रखत हे। संगवारी हो, ये एक भारा बनने वाला हे। ये एकर सेती करे जाथे ताकि ये धान ला सहूलियत से, आराम से एला ओकर जगह में ले जा सके, जहाँ मिंजाई के काम होने वाला हे। देख सकत हो आप मन, बहुत सुंदर ढंग के ये भारा ला बनाए जाथे हमर मामी के द्वारा। संगवारी हो, ये भारा के काम ह ज़्यादातर लड़का मन के काम होथे, लेकिन एला महिला मन भी करथे, ज़्यादातर लड़का मन ही करथे ये काम ला। संगवारी हो, ये एक भारा बन के तैयार हे। अब येला मुड़ में बोह के उठा के या सुर में उठा के एला एकर यथास्थान, मतलब ब्यारा होथे मिंजाई के काम के जगह में, वहाँ ले जाही। संगवारी हो, देख सकत हो ये भारा ला कैसे लाइन से रखे हुए हे, है ना, काबर के लेगत भी अच्छा बनथे। ऐसे मुड़ में उठाए जाथे संगवारी हो, ऐसे एक झन एक झन बोहाथे, और छोटे भारा रहथे त एके झन घलोक उठा डरथे। संगवारी हो, ऐसे मुड़ में उठा के ओला ब्यारा में ले जाए जाथे, जहाँ मिंजाई के काम करना हे। लड़का मन सुर में ले जाथे, और ये हमर दाई महतारी मन ह मुड़ में बोह के ले जाथे। हाव। संगवारी हो, ये तो हमर प्रयास रिहिस कि करपा और भारा के बारे में बताए के। संगवारी हो, अभी हार्वेस्टर के जमाना आ गे हे, जेमे ये करपा अउ भारा के जरूरते नहीं पड़े, काबर कि धान बुआई होथे, फिर कटाई के समय ओला सीधा मिंजाई, कटाई मिंजाई एक साथ हो जाथे हार्वेस्टर में। तो मामी से जानबो आज कि, जय जोहार। जय जोहार। जय जोहार मामी। जय जोहार भांचा। तो मामी मन बताओ कि हार्वेस्टर आए के बाद कैसे सुविधा कतना मिले हे, या हार्वेस्टर आए के बाद कौन कौन से तकलीफ दूर होय या कौन कौन से तकलीफ हे? हार्वेस्टर आए के बाद सुविधा हो गे हे। सुविधा हो गे हे। काबर कि का कथे, लुवाई जल्दी हो जाथे, समय के बचत भी हो जाथे। हाँ। लेकिन पेरा वेरा ल कई झन मन जला भी देथे, जेकर गरवा गाय नी रहय ते मन ह। हाँ, हाँ। अउ बनिहार मन के बनी छिन गे। अभी सब लुआ टोरत रहतिस ते मन के अब सब घर बइठे हे, लुवई हो गे त। हाँ, हाँ। संगवारी हो, हार्वेस्टर सुविधा तो हे, लेकिन बहुत झन के बनिहार मन के गांव में जो खेत में काम करइया मन के रोजगार भी छीन ले हे। तो हार्वेस्टर अच्छा है कि सुविधा के लिए, लेकिन वही है कि अब बनी भूती के करइया मन ला काम धाम नहीं मिले। अउ बाकी संगवारी हो, हमर अतक प्रयास रहिस हे कि ये छत्तीसगढ़ के जो नंदावत जात हे ये भारा, काबर कि कल बहुत समय बाद जब होही कि बहुत सारे लोग लइका मन ह भारा के बारे में, है ना मामी? हाँ, अभी भी, बारे में जानही भी नहीं। अभी भी हमरे घर के लोग लइका मन ह करपा काला कथे, भारा काला कथे, जेन 10वीं 12वीं पढ़े तो वहू मन नहीं जाने कि भारा अउ करपा का होथे। संगवारी हो, ये वीडियो बने हे उसने लइका मन बर, अउ अपन लोग लइका मन ला भी बताओ छत्तीसगढ़ के, काबर कि कृषि प्रधान राज्य हरे ये ह, है ना? तो किसान भाई मन ह, दीदी मन ह, सब अपन लोग लइका ल बताओ कि ये भारा का होथे अउ करपा का होथे। तो वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू।